देवता, 33 कोटि देवता, गौ माता, धरती माता ल समझाइस, अब मन में डर के बात मत रखो। काबर? डर के बात दूर हो जही। आ भगवान राम के आकाशवाणी आप सब सुने हो। त भगवान राम के भक्ति पाना हे, त निज लोकहि बिरंचि गे, देवन इहहि सिखाई, बानर तनु धनु धरी मही, अउ हरिपद सेवहु जाई। ब्रह्म देवता 33 कोटि देवता ल समझा दिस, गौ माता ल समझा दिस, धरती माता ल समझा दिस। अब राम नाम के भक्ति पाना हे, त धरती जाओ, मृत्यु लोक में जाओ, जिहां राम के अवतार होही, भगवान के अवतार होही, अउ बिना बानर बने राम के भक्ति नहीं मिले। हर चीज के अलग-अलग सिस्टम हे, हर के अलग-अलग चोवा चंदन हे, है नी? त राम के भक्ति पाना हे, त बानर बन जाओ। देव देव सब निज निज धामा, अउ भूमि सहित मन कहूँ विश्रामा। अउ ब्रह्म देवता के बात ला सुन के देरी नहीं करिन गा, है ने? देरी नहीं करिन। जैसे ब्रह्म के वाणी सुनिन, तब अपन अपन लोक चल दिन, सबके मन ला शांति होइस। अउ शांति कैसे होइस? राम के नाम ला सुन के, भगवान के दर्शन ला सुन के। आज जीव भटकत हे भैया, हैं? एला खा लेते मन में शांति होतिस, ओला खा लेते मन में शांति होतिस। नहीं, गोरेलाल गुरुजी बनाए हे, तेकर ले दूसरा बना लेते मन में शांति होतिस। नहीं, इहां के नहीं, उहां के पी लेते मन में शांति होतिस। लेकिन लाख उपाय कर, जब तक राम नाम की भक्ति नहीं मिलही, ये जीव शांति नहीं मिले। रावण के लंका में सोना सोना के महल रिहिस, सोना सोना के महल रिहिस, सोना सोना के भाड़ी पर्दा रिहिस, सोना सोना घर दुआर रिहिस। तब ले रावण के मन में शांति नहीं होइस। त शांति पाए बर लंका ले भारत आइस। अब भारत में आके सीता ल हर के लेगे, सीता रूपी शांति ल हर के लेगे, तब ले मन में शांति नहीं होइस। अंत में रावण पूरा अपन सेना सहित भगवान राम के बाण से मरिस, अउ मरते समय रावण राम किहिस तब ओकर जीव ल मुक्ति मिलिस भैया। तो राम नाम में वो शक्ति हे, वो पावर हे। तो सबके मन शांति हो गे। कछु आयस ब्रह्मा दीन्हा, हरषि देव बिलंब न कीन्हा। अब राम ला पाए बर, भगवान ला पाए बर काकर मन में आशा नहीं हे भैया? हैं? जेकर मन में आशा हे, वो तो समय के इंतजार करथे कि कब मोर परमात्मा के दर्शन हो। कर देह धरि छिति माही, अतुलित बल प्रताप तिन पाही। अब वो 33 कोटि देवता, गौ माता, धरती माता, सब बानर बन गे। बानर बने बर देर नहीं करिस, अउ कतका बानर बन गे? 18 पदम सेना हो गे। अब 18 पदम ल गिने सकबो, नहीं सकबो। हमर भारत के जनसंख्या 130 करोड़ हे। 130 करोड़ में बहुत अकन ला कोरोना खतम कर दिस, है ना? अउ तब ले मनसे के मारे सिलपिल पिलपिल होवत हे देश, हैं? जेन कुर्सी में बइठे ते थर्रा जात, भारत के जनसंख्या भारी हो गे। लेकिन परमपिता राम के सेना 18 पदम होइस। अब 18 पदम एको कन हे, हैं? हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 लाख, अरब, 10 लाख, अरब, खरब, 10 खरब, पदम, 10 पदम, अउ 18 पदम। बानर मन 18 पदम होइस, अउ ओमे अपार बल होइस भैया, सब सूरवीर होइस। अउ ओकर शस्त्र का होइस? बड़े बड़े वृक्ष मन, पर्वत मन, अउ बड़ा धीर बुद्धि वाला मन, है ने? हनुमान जी अपन जीवन में बिना विचारे काम नहीं करे, तब बड़े बड़े संकट ला पार होके संकट मोचन कहा। तो बानर मन बड़ा बुद्धि वाला होथे, ते कतको छेंक, ओला बखरी म छेंका गे ते मुश्किल हे, भागिच जाही। काबर? बुद्धि वाला रथे। तो सुंदर वो 18 पदम सेना होगे भैया, बानर सेना, अउ परम पिता राम के आय के दर्शन करत हे। आओ, एक छोटे से भजन के बाद राम नाम यात्रा में प्रवेश करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। एक राधा, एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा। अंतर जय। गिरि कानन जहाँ तहाँ भरपूरी, रामा हो सिया रामा। रहि निज निज अलख रुचि रूरी, रामा हो सिया रामा। ता 18 पदम सेना हो गे, ता कोई कोई पेलिया मन कथे नी होइस होही गा, है नी? नी होइस होही 18 पदम सेना, 130 करोड़ में भारत के राजा हा, देखो देखो हो जावे। धरती में घलो सिलसिल पिलपिल आदमी हो गे 130 करोड़। तब 18 पदम सेना नी होही, नी रिहिस होही, इसने लिख दिस होही। त भैया, वेद शास्त्र बताए हे ते स्तंभ रही, वो बतात तेला मान, तब तो भाई, जैसे भूगोल में कहि दे, ये धरती गोल हे, मास्टर बतात हे लइका मन ला, ये धरती गोल हे, कोनो नापे ल गे हे धरती ला, टेप धर के, गे हे कहीं? नी गे। लेकिन भूगोल बतात हे त मान धरती गोल हे। ए तो भैया गरियाबंद के सबो पारा ल घूमे ल नी सके हे, त का वहाँ धरती टेप धर के नापे जाबे, है ना? तो 18 पदम सेना होइस जहाँ तहाँ किस, अउ पर्वत अउ जंगल में अपन अपन सेना बना के भरपूर छा गे। अउ छइस होही भाई, अब बड़े 18 पदम। अवध यह सब रुचिर चरित मय भाषा, अब सो सुनहु सो बीचहि राखा। भगवान शंकर पार्वती ल कथे, हे पार्वती, ये तो परमपिता राम के आकाशवाणी के बात हे। अउ देवता मन बानर बन के रस्ता देखिस तेकर बात हे। अब ये कथा ल इकर रहन दे किस। अब आगे की कथा सुन किस, है ना? जे ये कथा ल इकर छोड़िस भैया। अवधपुरी रघुकुल मनि राव, अउ वेद विदित तेहि दशरथ नाव। ता अयोध्या में रघुकुल नाम के, रघुकुल शिरोमणि दशरथ नाम के राजा होइस। वो कहानी ल इकर छोड़ दिस ना, ये कहानी ल बतात हे। पार्वती ल कथे, बने चेत लगा के सुन राम के कथा। काबर? गोस्वामी तुलसीदास महाराज कथा लिखे हे, सात कांड बताए हे, अउ सात कांड में जे जेकर कथा ल विश्राम करे हे ना, ओकर मास परायण विश्राम लिखे, है ना? तो अवधपुरी रघुकुल मनि राव, अयोध्या में रघुकुल शिरोमणि दशरथ नाम के राजा होइस, है ना? रघुकुल शिरोमणि की, अइसे रघुकुल में बड़े बड़े राजा होइस। राजा शिबि होइस, जियत जियत अपन तन के मांस ला कबूतर ला खवा दिस। नानमुन राजा हे। राजा हरिश्चंद्र होइस, सपना में दान करत होइस, पूरा राजपाट अपन धन दौलत सब ला दान कर दिस। नानमुन राजा हे वो, है नी? अउ ओतको पूरा नी होइस, त रानी राजा बेचा गे, अपन एक रोहित कुमार ला घलो बेच के वो कर्ज ल पूरा कर दिस। बड़े जान राजा हे भैया। त उकरो ल रघुकुल शिरोमणि किहिस। शिरोमणि मतलब ऊंचा, हैं? शिबि, सगर, हरिश्चंद्र, ये सब ले ऊंचा शिरोमणि किहिस। दशरथ नाम के राजा किहिस। अउ काबर शिरोमणि किहिस? दशरथ दसों इंद्री बांध के भगवान के भक्ति करिस, तब राम ला बेटा रूप में पइस। अउ वेद विदित तेहि दशरथ नाहु, जेकर नाम हा वेद में विख्यात हे, है ने? वेद में विख्यात हे। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अउ गुण के भंडार, ज्ञान के भंडार। अउ गुण ज्ञान कहाँ मिलथे? ये सत्संग में भैया। सत्संग के बिना भगवान के भक्ति मिले ने, नहीं मिले, न गुण मिले, न ज्ञान मिले। चाहे ते 25 क्लास ला पढ़ ले, जब तक सत्संग नहीं करबे, सत्य के रास्ता में नहीं जाबे, ज्ञान नहीं मिले। एक झन डोकरी दाई इसने सत्संग में बैठे, ज्ञान रहिस, बुद्धि रहिस, 16 सिंगार पहिर के खेत जात रहिस धान लुए। दू झन चोरहा मन देखिस, यार डोकरी दाई अब्बड़ अकन गहना पहिरे, त कइसे करबो बल्लू? अइसे किहिस, ता चल ना चोरी करथन बल्लू। एक कनकी डोकरी दाई हा, ये चोरहा मन दौड़त चल दिन, दोनों हाथ ला धर डरिन, कइसे करथो बेटा हो? तब एक झन कहा, दबा रे बल्लू हाथ ला रे, ऐठी ले। अइसे कहा। हव, हव बल्लू दबात हों का, हेरे धरत ऐठी। अब डोकरी दाई विचार करिस, ये चोरहा मन तो मोला मारी डारही। अब एक बेर चल, ये 16 सिंगार ला हेर लिही, ओकर कोई बात नहीं है। अब एला हेरही तान महू मार दिही जान से। त तिही बचा राम, कइसे करना है? त चमचम ले दोनों हाथ ला वो चोरहा मन धरे। आ भगवान ओला ज्ञान दिस, बुद्धि दिस, काबर सत्संग के बात ला जानत हे। तब वो डोकरी चिल्ला के कथे, मोला छोड़ो रे, कोरोना हो गे हे मोला, कोरोना, मोला कोरोना हो गे, छोड़ो। ओमन सट ले छोड़िन हाथ ला, भैया, दिल प्राण बचा भागिन दुनो चोरहा। ते का के प्रभाव हे? सत्संग के प्रभाव हे। तो गुण के भंडार, ज्ञान के भंडार, सांग धारण, धनुष धारण करे, भगवान के भक्ति रिहिस ओकर। अउ भगवान के चरण में दशरथ के मन लगे रहा, दसों इंद्री बांध के भगवान के भक्ति करे। कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। सियावर रामचंद्र की जय। महाराज दशरथ ने दसों इंद्री बांध के भगवान के भक्ति करी, दशरथ नाम मिल गे। अउ दशरथ के तीन झन रानी बताइस, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा। एकर गोस्वामी तुलसीदास तीनों नइ लिखिस, कौशल्यादि कहिस। एक ठन नाम ले ले, जइसे धान के क्वालिटी अलग-अलग हे, हे नहीं? ता सरना अइसे कहि दे, इत्यादि कहि दे, तहां ना दूसरा धान मन के नाम आ जाही, हे ना? तो कौशल्यादि के, कौशल्या संग इत्यादि की नारी प्रिय सब आचरण पुनीत। अउ कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा, एमन में सब सुंदर आचरण रिहिस कथे। पतिव्रता, पति के रास्ता में चले, अउ जेन नारी जीवन में पति ल परमेश्वर मान लेस, ओला जीवन में अउ जप तप साधन उपवास रहे के जरूरत नहीं। तो नारी में सब आचरण, अउ पति के संग नारी के नाम घलो ऊंचा हो जाथे का। अच्छा नारी हे, मास्टर हो गे गोसइया हा, ओकर गोसइन ला मास्टरिन कही, भले कलम के क मत जाने। ओकर पति डॉक्टर हो गे, त पत्नी घलो डॉक्टरिन कहि देथे, भले मूड़ पीरा गोली मत जाने। तो सब आचरण में पुनीत। एक ठक आचरण का हे? जइसे 16 सिंगार हे, 16 सिंगार में एक ठक मुड़ ढकई घलो हे। 16 सिंगार पहिने हस, मुड़ नइ ढांके दंगदंगा, त फोकट हे तोर सिंगार, हे नी? 16 सिंगार करे हस, त मुड़ ल ढांक, एक ठन नारी का आचरण। अउ नारी के जीवन में भगवान अइसे बीचों बीच मांग बनाए हे, बीचों बीच। अउ पुरुष के मांग नइ बनाए हे। नारी के बीचों बीच मांग बनाए हे, अउ एक अंग पति के होथे, एक अंग पिता के होथे कथे। ता वो सोझ ला छोड़ के ददा यहाँ टेड़गा फैशन वाला, है ने? अउ नारी के मांग जतका धुर ले खुले, ओतका धुर ले सिंदूर भर। ये आचरण हे भाई, झिझिक डुमर के माता मन कहत हो ते मिनी बने। नारी का आचरण मैं बतात हूँ, रामचरित मानस में लिखे गोस्वामी तुलसीदास। जतका धुर ले मांग फूटे, ओतका धुर ले सिंदूर भर। जतका सिंदूर भरबे, तोर पति के उमर बढ़ी। त तो फैशन के जमाना आगे भैया। कहाँ पूरा एक कने दे कने कहाँ भले पाबे। मतलब हमर पति जियत बस। हैं? ये नारी का आचरण हे। गली में पहिली के सियानिन मन रेंगे ना, त मुड़ ढांके बिना नहीं रेंगे, बड़ा मर्यादा से रेंगे। सियान असन रेंगिस ना, पुरुष देखिस मतलब मुड़ ढांके। आज भी हमरो गांव में कहूं कहूं का रामायण में इसने बोलत थे ना, नवा नवा बहू मन आए, तहू मन देखथे, तहन ढांकथे। ये बड़े पापा रामायण में कहि देथे, कइसे नहीं बोलबे भाई, गलत होई ते। ये आचरण मर्यादा हे नारी के, पतिव्रता नारी के धर्म हे, है ने? अब मुड़ ढकई कबे, तब वो तो बहुत बिगड़ गे। पहली आए हे, याद हे, मुंह तक ले रथे वो अचरा। पहली पहली इतना अचानक पीढ़ा में हपट के गिर जाए। एक महीना हो गे अतका धुर आगे, दू महीना हो गे लटपट मुड़ी म आगे, अउ तीन महीना होइस खांध में खसल गे ते चघने वाला नहीं। एक झन सियानिन दाई आंट में बैठे रहे, अउ नवा नेवरिया आए रहे, ओकर घर ले ओकर पूरा ससुर निकलिस आगू आगू, पीछू पीछू वो, त डोकरी दाई कथे, "कस वो, आगू आगू जात हे तोर पूरा ससुर काया, मुंह ला नहीं ढांकस?" वाह, त खांसती त ढांकते हो, अइसे कहा, ले। मुंह ढांके के बेर बताए हो, कोनो खांसी त मुंह ला ढांक दे। हैं? ये सब सुंदर आचरण कौशल्या कैकई अउ सुमित्रा में। पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। अब पति के अनुकूल चले, पतिव्रता, पति जइसे रहे, पति ल परमेश्वर माने। अउ हरि के चरण में सदा मन लगे रहे। अब एक छोटे से भजन के बाद बोल सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। जय श्री हरि। हरि ओम, हरि ओम। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला राम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला राम। मोला तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। मोला के का बता दे तोर सबरी कहिथे राम, अउ मीरा कथे श्याम। तोला सबरी कहिथे राम, अउ मीरा कथे श्याम। मोला अतका बता दे, मोला अतका बता दे, तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। मोला अतका बता दे, तोर का हवय नाम। मोला अतका बता दे, तोर का हवय नाम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। तोला कोनो कहिथे राम, कहिथे कोनो तोला श्याम। मोला अतका बता दे, तोर का हवय नाम। मोला अतका बता दे, तोर का हवय नाम। मोला अतका बता दे, तोर का हवय नाम। सियावर रामचंद्र शंकर हरि हरि ओम। त भैया, जइसे दशरथ के नाम रिहिस, ओसने ओकर काम रिहिस। जइसने ओकर नारी मन में आचरण रिहिस, ओसने ओकर विचार रिहिस। अउ जइसने काम करबे, ओसने नाम मिलथे। जइसे झिंदरी डूमर में ध्रुव परिवार के एक नाम अलग हे। गोरेलाल ध्रुव परिवार कहि दे, आदमी इसने समझ जाथे। तो नाम होना चाही, उसने काम होना चाही। तो सब रिहिस दशरथ घर, ओकर नारी मन पतिव्रता रिहिस। दशरथ दसों इंद्री बांध के भगवान के भक्ति करिस। महल रिहिस, अटारी रिहिस, धन रिहिस, दौलत रिहिस, घोड़ा रिहिस, हाथी रिहिस, सोना रिहिस, चांदी रिहिस, सब रिहिस। एक बार भूपति मन माही, त सब रिहिस, लेकिन संतान नइ रिहिस भैया हो। त एक बार किहिस गोस्वामी तुलसीदास, भगवान शंकर पार्वती ल कथे, हे पार्वती, सब रिहिस ओकर लेकिन संतान नइ रिहिस। त एक बार किहिस, कहाँ गिस? एक बार राजा के मन में बड़ा गलानी होइस कि मोर घर सब हे, संतान नहीं। सही में भैया, जेकर जीवन में संतान नहीं हे, वो जीवन अधूरा हे। त बहुत गलानी करिस, अइसे जीवन भर सोचिस, पश्चाताप करिस, सब हे लेकिन बेटा नहीं हे, कोई मतलब के नहीं हे, मोर संपत्ति ल कोन खाही। गलानी जरूर करिस, लेकिन एक दिन किहिस, जइसे हमन हर दिन गरियाबंद आथन, अउ गरियाबंद गे नहीं कहा। अब एको दिन कहूँ पिए खाए वाला मोटरसाइकिल से पुलिया में झपा गेस, तब वो दिन ला कबे नहीं। एक दिन भैया वो पुलिया कर एक्सीडेंट हो गे, नहीं कबे, है नहीं? रोज आथन तेला नहीं कहा, लेकिन कहीं हो जाही, कहीं विशेष बात होही, कहीं घटना होही, तेला एक बार कहा। त एक बार महाराज दशरथ जी विशेष तौर से सोच लगइस, सोचिस, सब हे लेकिन संतान नहीं। गुरु गृह गयहु तुरत महिपाला, गुरु गृह गयहु तुरत महिपाला, चरण लागी करे विनय विशाला, चरण लागी करे विनय विशाला, गुरु गृह गयहु तुरत महिपाला, गुरु गृह गयहु तुरत महिपाला। त मन में गलानी होइस, पश्चाताप होइस, गुरु के घर। अउ गुरु कोन हे? वशिष्ठ महाराज, है ना? गुरु के घर तुरंत गिस महाराज दशरथ जी। अउ गुरु कोन हे भैया? जेकर जीवन में गुरु हे, ओकरे जीवन शुरू हे। अउ जेकर जीवन में गुरु नहीं हे, ओकर जीवन ढुरुक ढुरुक परे। अउ गुरु डोकरा होय, जवान होय, गुरुच होय। अउ गुरु डोकरा होगे त जवान असन ला बना लेने से बात हे। गुरु बना जान के अउ पानी पी छान के। त गुरु के घर गिस, अउ गुरु अलग हे, गुरुदेव अलग हे भाई, जरूर विचार करत हे। नहीं, गुरु अलग हे, गुरुदेव अलग। अउ दशरथ के गुरु नो हे, गुरुदेव हे। देव लग गे मतलब मांगबे तेला दे ल लाग, तब गुरुदेव हे। आज अब्बड़ अकन गुरु हे, लेकिन ओकर हा जियन जिए के शुरू वाला हे। चेला बना लिस, 6 महीना, 6 महीना वसूली म आवत हे। अइसे गुरु हे आज। लेकिन वशिष्ठ महाराज गुरुदेव हे, अउ गुरु के देव, गुरु की कृपा ब्रह्मा विष्णु में बढ़ के होथे। गुरु हे ब्रह्मा, गुरु हे विष्णु, गुरुदेव महेश्वरा। अउ गुरुदेव साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः की, हे ना? त भगवान से बढ़ के गुरुदेव की उपाधि हे भैया। लेकिन कदे हा जे दे ते, हे नी? त गुरु के घर गिस, अउ चरण पखारिस, चरणामृत लिस, अउ पहली आवाज भी साधु संत बाम्हन देवता गुरु महाराज के चरण ला काबर धोथे, काबर पीथे, काबर घर में छींचथे? ये तन पवित्र हो, ये जीव पवित्र हो, ये घर पवित्र हो, हे नी? गुरु के चरण में वो शक्ति हे भैया, वो चरणामृत में वो शक्ति हे। पहिली के सियान मन गांव पहुंचे, माता पहुंचानी होय नी, त 10 कोस ले दूर ले आ जाय, 10 कोस सगा गे रहय, ते मन आ जाय, काली हमर गांव माता पहुंचानी, माता के ठंडई पाना हे। माता के ठंडई में शक्ति हे, रोग नी आय, दुख नी आय। अब आज के लइका मन माता पहुंचानी में जही नहीं, तब ओधा ओधा मरत हे। काबर? वो बइगा छीते ते हा, मोर कपड़ा मत लगे, दाग हो जाय। काबर? 3000 के सूट हे, अउ दाग लगही त फोकट हो जाय। अउ पहिली सियान मन मुड़ी म छितवाय, गोड़ हाथ में छिताय, कपड़ा में छिताय। काबर? ओकर शक्ति जाने। माता के पहुंचानी के ये छीटा म अतका शक्ति हे, हे ने? त सुंदर चरण ला धोइस, चरणामृत लीस, अउ कहि वशिष्ठ कहु विधि समझावा। अउ गुरु बांटे घलो नो हे गा, हमन बांट घलो देथन गुरु। एक घर दू भाई रहे रहे, अब वो दू भाई के सुनता इतना सुंदर रहे ते मत पूछ, एके ठा थारी में खाय। बर बिहाव होइस, त नारी के जमाना होइस, त काम बिगड़ गे। भारी झगरा। एक दिन बड़े भाई कथे, "देख रे छोटे, पहिली रहेन अच्छा रहे रे, जब ले बिहाव होइस तब ले घर के सुमति बिगड़ गे।" भैया, जहां सुमति तहां संपत्ति नाना, जहां कुमति तहां विपत्ति निदाना। घोर लड़ाई होगे घर में, त कइसे करबो बड़े? बांट देते हैं घर दुआर। ले ना, अभी दई जियत हे तेला ततका दिन ले सकेलो रे थाओ। तब वही तो तोर हमर बन जाही, त ओमन तो छइहां नहीं खुंदत सुवारी में। जा सियान मन ला बला, सियान मन ला बलाइस, का का बात, अइसे अइसे बात। त सियान मन गांव में बांटा सकेले गए, ककरो घर बइठका हे, तेके बेर में अलग हो जाव नहीं। काबर सियान के उधार मन हे, बहुत समझाइस, मत हो रे बांटा रे, सब चीज दू ठन हो जाही, घर में गरीबी समा जाही। नहीं, नहीं जमे। त बांट दो रे भाई, बांटिस। होगे जी बंटवारा। नहीं महाराज, नहीं सियान हो, एक झन गुरु बांचे। त गुरु कइसे बांटहू जी? अही तान सेवा सत्कार करहू, रोट चघहू, अउ कस के गुरु ल दान दू। नहीं जमे, नहीं बांटिस दे। तब जे काम बने नहीं, तहू ल जिद के मारे सियान मन बांट दे। कइसे बांट दे? गुरु के जेवनी अंग ला ओकर बड़े भाई अउ डेरी अंग ला छोटे भाई। अब गुरु महाराज, वो तो बांटा होय रहितिस दारी, अइस गा, चलथों, चेला मन का चले जाय वसूली में। वो गुरु हे भाई, वो गुरुदेव नो हे। आइस, पहिली बड़े घर गिस, बड़े घर गिस, सुंदर आदर सत्कार करिस, चरण ला धोइस अउ सेवा करिस। त सेवा का करना हे? गुरु महाराज रेंग के आए हे, बने तेल चुपड़ दे, एक ठे ठंडा तेल लगा के, हिमगंगा बने माथा म लगा दे। सेवा करिस जी अपन अंग के, जेवनी अंग के। ते शरीर एके ठन बने हे मोर दादा हो, सबो डहन ला जतनाबे तब मन ह बने हे। तब वो जेवनी अंग ला जतनाय जी लगड़े, त यहू गोड़ ह त रेंगे मोर बाप। त ये गोड़ ह फेर जाय, महू ल एक कन लगड़ देतिस, ते बने लागतिस। दू तीन बेर लेगिस। अब ओला का सोचिस ओहा, ये मोर बांटा नो हे, ये छीनत नहीं। दू तीन बेर गोड़ ह इस गा सकल दे, लगड़ देतिस कही। अब वो गोड़ ला धरिस गुरु महाराज के, टोर दिस ओ। मोर बांटा के नो हस। अब वो गुरु महाराज खोरात, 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 खोरात छोटे कर गिस। ओतका बेर वो माटी में निकल के खड़े रहे। या गुरु महाराज तो दारी बने रहिस, कैसे हो? ते धीरे धीरे गुरु महाराज ओकर घर के माटी के तीर में गिस। कैसे हो गे? भाई के भैया, दुनिया में नहीं काम करे, ते तुमन करे हो, बांट दे हो। अब अपन बांटा ल जतनात रही, त तोरो बांटा ह एको कन लगड़ देतिस, तेल ल चुपा देतिस कि जेवनी गोड़ घलो गिस जी तोर बांटा, टोर दिस। अब वो बिना सोचे समझिस नहीं, वो कोन होथे मोर बांटा ल टोरइया किहिस। अउ छोटे भाई के बांचे रिहिस नहीं बांटा गोड़, वो गोड़ ला वो टोर दिस। गुरु महाराज लंगड़ा हो गे। अइसनो गुरु के सेवा मत कर भाई, है नी? ता गुरु ल अपन सब बात ल सुनाइस। धरहु धीर हो यहि सुत चारि, धरहु धीर हो यहि सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। त्रिभुवन विदित भगत भय हारी, धरहु धीर यहि सुत चारि, धरहु धीर हो यहि सुत चारि। हाँ, गुरु महाराज बहुत प्रकार से समझाइस, देख दशरथ, मन में गलानी मत कर। अउ समझाए काम करथे, समझबे तेकर बात ह जीवन में आ जाथे भैया का, है ना? अउ धरहु धीर हो यहि सुत चारि। तोर चार झन बेटा होही जी, अउ चारों बेटा त्रिभुवन विदित भगत भय हारी की, तीनों लोक में प्रसिद्ध अउ भक्त के भय ला हरने वाला हे। सिंह गिरि से वशिष्ठ बोलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। वशिष्ठ सिंह ऋषि ल बलाइस, कहाँ ले? सिहावा पहाड़। आज भी सिंह ऋषि सिहावा पहाड़ में बैठे। ओकरा सप्त ऋषि के वास हे, सिहावा अंचल, सप्त ऋषि के ऊपर वास। तो सिंह ऋषि महाराज ला बलाइस, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। अउ पुत्रेष्टि यज्ञ कराइस, है नी? यज्ञ बड़ हे, अलग अलग, लेकिन पुत्रेष्टि यज्ञ कराइस। भगत सहित मुनि आहुति दीनी, अउ प्रगटे अगिन अरु कर चरनी। सिंह ऋषि ल बलाइस, शुभ पुत्रेष्टि यज्ञ कराइस, मन लगा, है नी? आज हमन काम जरूर करत हन, मन नहीं लगा पात, तेकर सेती असर नहीं करत। गांव गांव रामायण होत, सुनत भरन सुन के डार देत, परहेज नहीं करत। बिना परहेज के 1000 रुपया के टानिक घलो काम नहीं करत। जैसे तबीयत खराब हे, डॉक्टर कर जाबे, कइसे लागत, अइसे लागत, दवाई गोली दिही, ए दवाई गोली के सिरात ले तोला अम्मट अउ पीना खाना बंद, पियई खवई अम्मट ला बंद कर देता तो दवाई गोली काम करही। हैं? अब सूजी देवाए, अउ गोड़ हाथ कुटकुटा लागत कि एक पाव मार देता। तोर 1000 रुपया के टानिक खतम, है नी? तो राम कथा सुनन, जीवन में उतारन, है, गुन के सुनन, जीवन में उतारन भैया, कि कैसे रास्ता में भगवान राम, रामचरित मानस मर्यादा के भैया, ये संसार के जीवन मर्यादा बताथे, कैसे जीना है, कैसे चलना है। अब ये कलयुग में कैसे जीवन जीना है ना? तो मन लगा के यज्ञ करिस गा, अउ यज्ञ सुंदर होइस, अउ भगति सहित मुनि आहुति दीन्ही, अउ मन लगा के आहुति दिस। यज्ञ करत हस त जैसे तीन ठन अंगरी में से धर, काला सांकला, अब ऐसे डार मस्त यज्ञ कुंड में हो जाए, जेला खाए बर देथस बने मन लगा खाही त तो ओकर असर मिलही का। त हमन यज्ञ बड़ होवत हे, बड़े बड़े यज्ञ होवत हे, पैसा बर सिरात हे। हवन चालू होगे जी, गांव भर आव, तो आदमी ल हड़बड़ी हे गा पूरा, हैं? छितत हे जल्दी सांकला उराए जाए, वो कुंड में नहीं जात हे, तो वो काम होही। पूरा हड़बड़ी जिंदगी, हड़बड़ी के सेती कहीं, हड़बड़ी के सेती सब चीज में गड़बड़ी हो जात हे। अब मैं शांत एक के जगह देखथों मात्र, आज ले अनुभव करे मोर जीवन में, काकरो काठी में जाबे नहीं, त 2 मिनट शांत, ओतकी बेर पता चलथे मोला, अभी शांत हे दुनिया कहीं, ओतकी बेर पता चलथे, अभी शांत हे समय, बाकी समय पूरा जिंदगी हड़बड़ हड़बड़ हे भैया। त भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही, आहुति भक्ति सहित दिस, है ने? जैसे हमन अब्बड़ गलत घलो करथन, सही बात हे। काकरो नहावन में गे हन, है नी? 10 कोस ले 5 पसर पानी दोहूं कि काय हस, त बने हिसाब से पानी देने जी, मस्त धीरे से, जय आत्मा ल शांति हो जाए, मांझी मंझला पेट में उतार ले, है नी? ओसने बने देने का। त बस चौन ला से चघाइस, ना छीतथे मछली छीते कर। वो पानी हे, चौन जल्दी पानी में फेर आ जाए, तो हमें कहीं फल मिली। तो भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही, अउ प्रगट अगनि चर कर ली। भक्ति सहित यज्ञ करिस, अउ अग्नि देवता प्रगट होगे गा। अच्छा, स्वाहा स्वाहा किहिस मन लगा के, अउ अग्नि देवता प्रगट होगे। अउ स्वाहा कोन हे? अग्नि देवता के धर्म पत्नी। अउ का कथे, एक छोटे से भजन के बाद, लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हरि।